टीना पोपी कचरा पचरा सब लिया जी, चप्पल जूता सब लिया ही। बा भैया कोई है बम्बईया मिठाई बस 2 महीना के बाद आइल बे तहर गांव में भैया के बाटे भैया बेचेल में कितनी तो बाद आइल बनी कनी घूमने देहाते। हां एगो बिजली के बिल लेके भिड़ा त तू जे बीमारी में आइल बड़ो है कोरोना लेके ना भी हमरा कोरोना नहीं खे आइल बनी बेच ढेर दिन हो गेले कुछ खाए ना रहे चलते। बाबा तू घरे जा चुप जा बीमारी बा आजकल कोरोना जान त छुआ छूत के बीमारी हो गेल बा ना भी ऐसा मत कहीं जा आज पर कमाल को 2 दिन से भूखे लइका भूखे सब भूखे ना बोल तू ऐसा ना तन लिया तन फटियल और तन लिया तन ना भी ऐसा मत कि आज बेचे दी हमरा का बेचे सरकार आज तो तारा बुझा था कुछ ना सरकार हमनी कुछ नहीं खे सरकार देता राशन पानी सब देता तू ये अथी करैल बड़ो ना भैया एकदम नहीं खे भाई तो मार के भगाओ ना चाह ऐसा मत करी जा ना निकला तू जा जा ना की बजा जाते जा यार जा कोरोना फैलाओ तो ये तो मिला तो राशन पानी सब सरकार देता है रुपया देता है खाता में तब ही आल बा निकला निकला एगो लइका बाटे हम दिन भर कमाए जातर में कुल कमी नहीं लग जाता दवाई में अब हम का करी भगवान हमारे के उठाइलो निकल ले जा हे भगवान हे भगवान हे भगवान मार के खिदर दिला सन को आए बाबू आ बाबूजी हाँ बाबू आ गेलो हां बाबूजी आ गेली कुछ बेचाइलो चाइला बाबूआ हां बाबूजी बेचाइला हाँ हां कमाइल बानी लावा तानी दवाई खइला ह हाँ बाबू दवाई मेरा कर कहली है दवाई बाबू बाबूआ ए जान बात हम कहली है अब दवाई नहीं बाबूजी और लगे बाबूआ और लगे बाबूजी कुछ ना अब खाना ना खिलाम खाना लेके आवत तनी ठीक बानो कमाईनी आज हम आवत है ठीक बानो जाते सब जहां संग विचार रुक निकलावत तनी बैठो आराम कर बाबूजी हम आवत तनी कुछ बचाई लालू हां बाबूजी बेचाई था अच्छा बाबूआ ठीक बाबू हां हम आवत है लेके आए ठीक जाते को भेजे मिल जी हमारा के बच्चा बानी हां के बा का बात हो क्या बात बा बोलिए चाचा नु यार कुछ कर्जा दी ना हम लॉकडाउन टूटे तो हम पाई पे रोक पहुंचा देम बुढ़को कहला त हमारा भी बा के तोरा हम देहब कहां से देहम चाचा ऐसा मत ना ना जा तू जा हमारा भी पैसा सब ना जा तो चलो के नहीं जाते नहीं हो जा नहीं के मिलो बस सोकर भी बारन बुझा तक हुई हमारा मदद करियन हुई हमने के पेट के रक्षा करी हम बाबूजी तेबे तो ठीक है झुमकले कुछ कर्जा मांग मिल जब तक मनी ना मिलला हां तो बरहे बार ए भैया हम रो भी चला रहे काहे कथि हो कहानिया नो कि देखो ना बाबूजी तबियत फतू ने हमने खैले कि आज देहातो गरे हिनु तो मार के दे देलो कहानिया नो 1 किलो चार देता नो तो हमने की चोखा पर कितना खा लेती जा हमारा खाए का हलिए लेके तारे के कहां देम हम ऐसा जेबा तो जाओ भाग भाग रख साला कहां जाते तहां खेलता गरीबी का काहे हो गरीब के बोल देला अरे यार तू गजब के आदमी बा तोरा देबे के बाबा तो दे ऐसा ऐसा गरीब दे देखनी हम बे यार तू गजब बड़ा चल तू हम तनी चल ठीक बा मर कहीं का बोले बाबा ये गरीब के बाबूजी की तबीयत खराब बोले बाबा रोवी देखी कैसे हमरे की घर परिवार चल एकदम लॉकडाउन में बैठल रहल दिलियो बन रहे बोले बाबा हमनियों के दुख दूर करी कुछ दी खाना खा के 2 दिन से भूखे बानी है बोले बाबा कोई से मंगनी कोई मदद नहीं के करत कितना लोग से मरनी रोवे पे बा है भगवान भरोसा कैसे पेट भरी बाबूजी की दवाई तक नहीं की रुपया नहीं के और देहातो भी गोली तो मार के दे दिला सन भोले बाबा रोने पर ध्यान बा भोले बाबा पेट भरी क्या बोल बता रो दुख सुख तो भाई है काहे चिंता के लिए बड़ा का करी चाचा कोई से मनी खाना कोई ना देला सन इनका के
ला है ला है खाना अपन बाबूजी के खियो आइला 200 रुपया इलाज करा लिया ठीक बनू चिंता नहीं करे भैया तू बहुत नेकी के हमार काम कइला अरे सब अरे भैया तब गुनम ना चल जा बढ़िया से रहियो भोले बाबा हमार कृपा सब सुन लेनी जय भोले कस के बोली भोले बाबा की जय भगवान की जय हो आज हम बाबूजी की ठीक हो जियन आज हम भैया बहुत बहुत धन्यवाद भैया भी जाता नहीं खाना लेके आइल बानी एकदम बाबूजी की दवाई लेने आज शंकर भगवान एकदम हमारे पे खुश हो गइल हन शंकर भगवान के रोज पूजा करम हमारे छक छले का भाई मिलल दवाई दस बाबूजी ए बाबूजी देखी दवाई लेके आइल बानी खाना लेके आइल बानी शंकर भगवान भी कोई रही उहे देला हन तो कोई ना देता रहे बाबूजी उठी चली दवाई खा ली बाबूजी बाबूजी ए बाबूजी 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 हो ए बाबूजी बाबूजी उठा कहे के तसभे के हुआपन हम दवाई खाने को लिया बाबूजी कहे के तसभे कोई नहीं इतना तू बाबूजी आपन कहावे वाला के बाबूजी दुखवा तसभे के बाटे दुखवा बटावे वाला के कहे के तसभे के हुआपन आपन कहावे वाला के भैया लोग के प्रणाम आज हमनी कौन ई कॉमेडी मानी चाहे फिल्म मानी जो हमनी की महामारी कोरोना में बनैले बानी जाए कॉमेडी चाहे के शॉर्ट फिल्म में बहुत दुख के बात बारी सन ई सब केनहू देखता बानी रोज न्यूज में देखता नहीं हमनी देखता नहीं कोई भी देखता नहीं हमनी केनहू जाता है कुछ से मांगते हैं जब खाना कोई खाना भी नहीं देत एगो रुपया नहीं देत केनहू बेचे जाते हैं तो मार के हमनी सामान खरीदे रहता ई हमनी नहीं भैया रोगो समय बा कोई के बेचे दी और मदद करी कोरोना से इतना घबराए के ओहो के बात नहीं किया घबरेबो करी घबराई आ छुई तो सैनिटाइजर से हाथ धोई मास्क पहनी और बहुत काम करी हमने के चैनल बा DW भोजपुरी कॉमेडी होरा के सब्सक्राइब जरूर करी बड़का घंटा धोई के रौरा सबे बजाई टन टन आ एक दूसरे के मदद जरूर करी कोई भी चल जाए द्वार पे हो रहा है खाना खियाई अब हमें देखिए भैया कहाँ कहाँ ठोकर ना मरनिया लास्ट में जाके भोले बाबा शंकर भगवान भैया खाना मिला ना खुश है निया तो हमारे बाबूजी मर गई बाकी अब और सब्सक्राइब बटे के रौरा सबे ई चैनल के सब्सक्राइब करी आ बड़का घंटा धोई के दबा दी एही में हमें सबे के बाद